ईश्वर के प्राप्त करे के सबसे उत्तम और सरल उपाय प्रेम बा। प्रेम भक्ति के प्राण भी होला। प्रेम के बिना इंसान चाहे केतनो ही जप तप दान कर लेवे, ईश्वर के प्राप्त नहीं कर सकत। दुनिया के कोनो साधन प्रेम के बिना जीव के ईश्वर के साक्षात नहीं कर सकत। ईश्वर के प्रति प्रेम ही भक्ति के सबसे सुगम मार्ग होला। प्रेम ही परमात्मा के प्राप्ति के असीम शक्ति बा। प्रेम के अभाव से सारा योग्यता धैल के धैल रह जाई। प्रेम के बिना जीवन बेकार बा। इंसान के जीवन में नकार के भूमिका बहुत बढ़ रहल बा। अस्वीकार के प्रति लगाव कम होते जा रहल बा। ई मानसिकता धीरे धीरे संशय में और इस संशय दुख में तब्दील हो रहल बा। जीवन के प्रति जौन आस्था होखे के चाही ओकरा के किनारे करे के कोशिश हो रहल बा। ई नकारात्मक के धारणा इंसान के ये स्थिति में लाके खड़ा कर देले बा कि इंसान अपना खातिर रास्ता चुने में भी कठिनाई महसूस करे लागल बा। सच्चाई यह बा कि आस्था स्वयं सुख है, जबकि संशय खुद में ही दुख बा। आस्था से विश्वास जुड़ल बा और ई विश्वास से हमनी जुड़ल बानी सन। विश्वास टूटला से अस्तित्व बिखरे लागेला। एकर असर आसपास के औरी समाज पर भी होखे लागेला। अगर परिवार, समाज और ई देश से प्यार बा तो ओकरा पीछे विश्वास के ही ताकत बा। आस्था के एगो धार्मिक शब्द मान लेवल बा, जबकि आस्था पूरा तरह से मनुष्य के जीवन से जुड़ल भाव बा। ई जितना आस्तिक के खातिर लाभदायक बा उतना ही नास्तिक के खातिर भी लाभदायक बा। मगर एगो भरम पैदा कर देवल बा कि ईश्वर पर आस्था रखे वाला आस्तिक बा आ जे ईश्वर पर आस्था ना रखेला उ नास्तिक बा। इहे एगो गलत मान्यता नींव रख देले बा। जबकि धार्मिक किताब बतावेला कि जौन मनुष्य अपना आप पर आस्था रखले बा उ आस्तिक बा आ जौन मनुष्य खुद पर आस्था ना रखेला उ नास्तिक बा। ई सही बात बा कि साम्यवादी विचारधारा ही धर्म और ईश्वर के अवधारणा के अस्वीकार कइले बा, लेकिन आस्था के कहाँ अस्वीकार कइले बा। जौन आस्था मुस्लिम मजहब में कुरान के, हिंदू धर्म में गीता वेद के, जैन धर्म में महावीर वाणी के और ईसाई धर्म में बाइबल के बा। हर धर्म अपना मान्य धर्म ग्रंथ के मुक्तिदाता कहेला। साफ बाकी आत्मा परमात्मा के नकार के भी आस्था के इनकार नहीं कर सकत। मतलब आस्था के संबंध खाली आत्मा परमात्मा से ही नहीं खे, संपूर्ण अस्तित्व से बा। आस्था जीवन के संचालन शक्ति है। संशय उत्पन्न होते ही उ शक्ति गड़बड़ा जाला। अगर जीवन व्यवस्था के ढंग से चलावे के बा तो मनुष्य के विश्वास और आस्था के सहारा लेवे के ही पड़ी। प्रेम के बुनियाद ही विश्वास होला। विश्वास टूटल कि प्रेम टूटल। कबो केहू के विश्वास मत तोड़ी हो।